ना तो बोला छोड़ वीडियो कर बंद कर देना तो हमसे बुरा क्यों बोल रहा है? बनाए दिखाई तू और चली। हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों, आज हम आप लोगन के एक ऐसा जोड़ी से रूबरू कराए वाला बाटी जे आज पूरे YouTube समाज में चर्चित हो रखल बाटे। सबसे पहले हम आप लोगन के बता दी कि आज हम एक ऐसा जोड़ी के बारे में बात करे वाला बाटी जेकर शादी भइले के बाद घर से बाहर निकाल दियल गईल रहले और जोन कपड़ा इन्हन के पहनले रहले वही में इन्हन के एक शहर से दूसरे शहर जाए के नौबत आ गई। अब आप लोग सोचत हो कब कि हम कोने जोड़ी के बारे में बात करत हई, कहीं ऊ विष्णु और मालती तो नहीं बाटे? नहीं दोस्तों, हम इनकर बात नहीं करत बाटी। दोस्तों, हम बात करत बाटी रजनी और कौशल के बारे में, जे के घर से यही खातिर निकाल दियल गईल रहल कि वो एक दूसरे से बिना परिवार के इजाजत के शादी कर ले रहले। और आज हम यही जोड़ी के ऊपर चर्चा करे वाला बाटी और आप लोगन के इनके बारे में कुछ ऐसा बात भी बताए कि ऐसे पहले केहू बिनाई बतौले हुई। तो दोस्तों, वीडियो के अंत तक जरूर देखल जाए, काहे कि वीडियो बहुत ही ज्यादा शानदार होए वाला बा। और अगर आप इस चैनल पर नया बाटी तो चैनल के सब्सक्राइब कर बेल आइकन के जरूर प्रेस कर दी ताकि हमन के आए वाली हर नई वीडियो का नोटिफिकेशन आप सबके मिल सके। तो दोस्तों, जब ये जोड़ी जिंदगी भर खातिर एक दूसरे के हो गई तब इनके घर से बाहर निकाल दियल गई रहल और उस समय इनके पास रोवे के सिवा और कोनो चारा नहीं बचल रहल। अंत में ये लोग गोरखपुर में ही अपन बसेरा बना ले। दोस्तों, हम आप लोगन के बता दी कि ये जोड़ी YouTube पर साथ में वीडियो बना बना के आज ऊ मुकाम पर पहुंच गए बाटे जेकर ई खुद कल्पना भी नहीं कैले रहले। ये लोग साल 2018 में YouTube पर अपन पहला कदम रखले और देखते ही देखते जनता की तरफ से इनके ढेर सारा प्यार भी मिले लगल। शुरुआत में ई जोड़ी के YouTube से कुछ खास उम्मीद नहीं रहल। इनके मन में ई डर रहल कि ऐसा कैले पे लोग हमरे बारे में का सोची हैं, लेकिन दुनिया के परवाह कैले बिना ई जौन उपलब्धि हासिल कैले बाटे वो काबिले तारीफ बा। दोस्तों, अब आप लोग खुद समझ सकीला कि ई छोटी उम्र में घर से निकाल देले पे कितना संघर्षपूर्ण जीवन होला और ई संघर्ष भरे समय में ई जोड़ी कैसे अपन दिन कटले हुई ये तो सिर्फ यह लोग समझ सकेले। दोस्तों, हम आप लोगों के बता दें कि जब इनके घर पर विवाद शुरू भइल तब वो काफी हद में रहा, लेकिन असली कहानी तब शुरू भइल जब कौशल ने नंदिनी के मांग में पूरे परिवार के सामने सिंदूर मांग से भर दिया और उस समय उनकर मम्मी काफी ज्यादा नाराज भइलिन। लेकिन कौशल मनी मन ठाल ले रहा कि जब अपने होए वाले जीवन साथी के हाथ पकड़ ले बाटी तो एक कब्बो छोड़ब नहीं, फिर चाहे अपने प्यार के खातिर जानी कायना देवे के पड़े। फिर का रहल दोस्तों, इनके घर से बेदखल कर दियल गई। उस समय कौशल के जेब में मात्र 10 रुपया ही रहल और इनकर हालत दर दर भटके वाली हो गई। ये लोग अपन आशियाना ढूंढे के बाद जियत तो बाटे, लेकिन मजबूरी में इनके पास बदले खातिर ना तो कपड़ा रहल और ना ही खर्च करे खातिर पैसा। समय के साथ साथ जब इनकर दोस्त के इनकर हालात के बारे में पता चलल तो उ लोगन इन्हन पसंद खातिर हर तरफ से मदद कैले और आज इनकर वीडियोस में आप सब जोन कपड़ा इन्हन के पहनल देखीला वो इनके दोस्तों और सहेलियों द्वारा ही दिहल बा। वाकई में दोस्तों, ये दोनों लोगन के लव लाइफ जर्नी रियली में इमोशनल से भरल बा। इनके जगह अगर कोई और होत तो शायद अपन जिंदगी से हार मान चुकल होत, लेकिन ये लोग अपन हिम्मत हारे बिना आज अपने पैर पर खड़ा हो गई बाटे। तो भाई लोग, अगर आप सभी के आज के ई वीडियो पसंद आये तो अपन भोजपुरी भाषा में ही कमेंट करके बतावल जाए। वीडियो पसंद आये तो लाइक शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है आप सभी के बीच एक नया रोमांचक वीडियो के साथ।